बाप दियो एक री चार दीनो। पीरजी पिंड धरी ले जो एक दान कोई। रामदेव पिंड धरी ले जो, पीरजी पिंड धरी ले जो। एक प्याला समी है गुजारो। बाबा तन में लागोड़ी यों भेंट दो झाळ, तन में लागोड़ी यो भेंट दो झाळ। ए कतरा ख्वार करी मोरा तारण। ए बाबा। रामदेव कंवर हासा रखवाळ बाबो राम। ए भवतारण बाबा घड़ी नहीं भूलो। बाप दियो काया कोट जंजीरों। ए बाबा। जगपति जहर समुंदर राळ। ए काया कोट जंजीरों। हमें जगपति जहर समुंदर राळ, बाबा जगपति जहर समुंदर राळ। ए फैल फितूर ने परी हटाओ। हमें रूम रूम री ले जो सार म्हारे, रूम रूम री ले जो सार। ए कतरा ख्वार करी मोरा तारणा। हे बाबा। रामदेव कंवर हासा रखवाळ, रामदेव कंवर हासा रखवाळ। भवतारण, भवतारण बाबा। करिए भूलां। ए बाबा। बूटी रामा आगे। बिना पसी होवे नहीं पंखो पार। ए कलश बूटी, ओ जड़ बूटी। बिना पसी होवे नहीं पंखो पार। हमें किशन दीवान मारो धणी बाबा रामदेव आवे। हमें धजा पंदरी झेल दीनी साल, रामदेव जी झेल दीनी साल। कतरा ख्वार करी मोरा बाबा। राम जी का मारे हासार कमाल, पीर जी का मारे हासार कमाल। ओ नारायण, ओ देव, ओ देव, अरे तो सीधो रे, गुरु पीरो रे शरणे आया। करी किरतार। सोई सिख जापो जपे धणियों ने, ए बाबा। पीर भी उतारो भव पहली बार, बाप भी उतारो भव पहली बार। कतरा घोर गरीबा तारा, ए राम रे कंवर हासा रखवार, राम रे कंवर हासा रखवार। ओ तारा रे बाबा गई अने भूला भूला। बोलो जगत घर अवतार की। जय हो। रण श्री श्याम की। ढाणी बाई। जय हो। सवाई सिंह महाराज बावेला राज करे और गुरु होता खियादास जी महाराज नागौर गांव में, मोन कुड़की गांव में। खियादास जी महाराज एक होया और रामदेव रे पैदल जावे बाबा रामदेव जी महाराज रे दर्शन करने। हो। तो पैदल आप रवाना होया है गांव और के भाई अपने पैदल ले जो बाबे रे जाओ और दर्शन करन पाछा आ जाओ। अबे रस्ते रे माने बेवे बीकानेर साइड में अटते ताल पड़े, जो जाड़ो घणे, गर्मी घणी पड़े। गर्मी री टेम आप पैदल रस्ते में बे है, आप देखियो भाई कोई ठाडी सिया आई, कोई एड़ी गहरी जाळ आई, उण सियाड़ी रे माने घंटो आराम करो, ने तावड़े में कोई रूख राख है कोई नी, अन कोई दरखत आई जठे दिशा बेन आराम हो पे आराम कर। आप रस्ते में बे जठे धके एक जाळ आई गहरी, हगड़ी गहरी, उन्हें सिया ही हकरी होती। खियादास जी महाराज देखियो भाई जाळ आ गई, नीचे थोड़ो घंटो आराम करो। अन ठाडो पोर हो जणो पछे अपने रेवने हो जाओ। हमें यो जाळ नीचे आप आराम करियो, बैठा है। बैठा न का यो बैठो बैठो जेर आयगी, जेर आई न का यो कूद गया। आडा होगा न का नींद आ गई। नींद आई, जाळ में पेणो सर्प होतो। पेणो सर्प आन जको उन पीगो। पेणो सर्प पीगो जणो वा तो काम आएगा। हम हुए तो उठे, उठे काई। सवाई सिंह देख गुरु बड़ा, गुरु महाराज आवतान मोटी चीज कठ करी। इतना कठे ठहर गा? इतना ठहरिया कठे, आ बात काई? का बाबे ने अरज करी बाबा के मारे गुरु महाराज आवता थोरे दर्शन करने मोटी पीछे रुकिया कठे, कठी गया, कोई रस्तो पोतरगा, कठी उदड़ पे है, किकर काई? का आप यो ध्यान लगायो, ध्यान लगायो, सीधी दृष्टि की, जाळ रे नीचे महाराज हुता और महाराज रे तो गोभी है। जागे कोण? अरे मामलो ओ वो ए बाबा, थोरे दर्शन करने आवता मोटी आंख काई बात हो। जणो आप उठो आया, आन खने आन बाप जी लो करियो करे, महाराज उठो कोनी। बाप जी हुए तो उठे, उठे काई। बाबे ने अरदास करी सवाई जी महाराज, बाबे ने परसो गायो के बाबा थोरे दर्शन करने आवे, मोटियो यूं होवे जणो तो थोने कुण कू? ए तो थोरे ससा भगत है। अन यूं पैदा पैदा पेणा पाई दो जणो बाप जी की करो वही मामलो। रात रो। काळियो होय। हाँ, तो एड़ो कोई वो काळियो होय। पेणो दिन रो नी पिए, पेणो पी रात रो। जणो वो डसियो कोई सर्प। गहरी जाळ गोईड़ो लड़ियो, गोईड़ो बोले सर्प ने। हमें वे आन देखियो उनके, यो जंजीड़ी आन के हाई नहीं, जणो आप कहो के बैड़ा आंखा बात है, जणो आप बाबे ने अरदास करी, बाबा गहरी जाळ गोईड़ो लड़ियो, अन पीर पिंडत री लेजो सार। खियादास री खैर गुजारिश बाबा, यारे तन में लागोड़ी मेट दो जाळ। ए बाबा गोईड़ो सर्प ने बोले, सर्प डसगो, अर योने है जको तन में जाळ लागोड़ी है, जको जाळ आपने मेटनी पड़ी। गत रा ग्वाळ हो, गरीब रा हो तारण, अन राम कंवर हो हासा रखवाळ। भव तारण बाबा हूँ तने घड़ी नहीं भूलूं, हम बाबा मारे पूर्व जन्म री प्रीतों पाळ। ए बाबा, मारे पूर्व जन्म तोने प्रीत पालणी पड़ी, अने यो जीवता तोने करणा पड़ी। मारे गुरु महाराज, हूँ थोरी माला। मारे गुरु महाराज है, अने थोरा ससा भगत है, अने यो हेले रे हाजर हो थे, ने आओ क्यों को? जणो आप कहो, काया रा कोट जंजीरों जड़िया, जगपत जहर समुद्रों राळ। फेल फितूर ने परी हटाओ बाबा, यो रूम रूम री हम लेजो सार। ए बाबा, हाँ, ये रूम रूम री सार ले, अने यो सुरजीत कर दो। काया रा कोट जंजीरों जड़िया, जगपति जहर समुद्रों राळ। फेल फितूर ने परी हटाओ, जणो रूम रूम री और लेजो सार। कतरा ग्वाळ हो गरीब रा, हो तारण न रामदे कंवर हासा रखवाळ। भव तारण बाबा हूँ थोने घड़ी नहीं भूलूं, मारे पूर्व जन्म री प्रीत होई जे। हमें आप यूं देखे महाराज कने झोली होती, झोली रे मों देख और के आ बाबे री आस का भभूति। जणो कलश करी और भभूति कलश में मिला और उन्होंने छांटो दियो, होठ भिंजोयो। का होठ भिंजोते ही है जो आपरी आँख खुली। अरे के थे भळे काऊं कोई थे? के हूँ तो बापजी थोरे हाथे ही तो। के कणो होता हाथे? के हूँ तो थे हूता जणो आई गो। अरे तो मोड़ इतरी ऊँघ कीकर आई आज मने? कदी आवे ही को। हम किया दाजी महाराज के, स्वाई सिंह थे कणो आया न ऊँघ? के आज ऊँघ कणी आई थोने बेटरो बापो, इतरी कहूँ ऊँघ लो महाराज। तो एक हासी हासी को ऊँघ कीकर? के ऊँघ काई कोनी, थोरे गोईड़ो लड़को तो, आ तो बाबे भली बिसारी। जणो के कलश भभूति। हाँ। आ कलश और भभूति। सवाई सिंह महाराज के कलश भभूति न औषधि है जड़ी बूटी। एक तरह री जड़ी बूटी है। कलश भभूति औषधि जड़ी बूटी न पीनो पसी होवे नहीं बंको बाळ। विष निवारण थे धणी हो रामदे, आज मैं ध्वजाबंद री हम झेली हूँ साळ। ए बाबा, थोरी साळ झेली, आप थे यों रे माथे कृपा करी, सुरजीत कर दिया। कतरा ग्वाळ गरीब रा हो तारण रामदे कंवर हासा रखवाळ। अरे भव तारण बाबा, हूँ थोने घड़ी नहीं भूलूं, मारे पूर्व जन्म री प्रीत होई जे। जय बोल सात जीवन। जय जीव ने तार लो। सवाई जी महाराज के अनंत सिद्धों रे शरणे आया कन्हैया, कृपा कर दीनी किरतार। कृपा। अनंत सिद्धों रे शरणे आया कन्हैया, कृपा कर दी किरतार। सवाई सिंह जाप जपे धणियों ने, पीरजी उतारो भव पहली पार। कतरा ग्वाळ गरीब रा हो तारण रामदे कंवर हासा रखवाळ। भव तारण बाबा, हूँ तोने घड़ी नहीं भूलूं, मारे पूर्व जन्म री प्रीत तो। बोले बाबा रामसा पीर की जय हो। देवा सतगुरु। है? बस बाबो वही गावे जणो बेगो आवे। बाबो बेगो आवे। बेगो आवे। साइल राग हो। हाँ। साइल राग बाबे री सियाल राग है। मतलब कमायचा राग है, ओरिजिनल राग है, ओरिजिनल, एकदम परफेक्ट, परफेक्ट ओरिजिनल है साइलो, परफेक्ट ओरिजिनल राग है। इनमें कोई भेळ नहीं, घणे ही खपे। कई भजन गायक है नी साहब, मारे खने कई मतलब है, अपन ठा ई दे, मतलब भजन गायक जिता भी है नी, वो मने कह रे मोटी मोर तो राग होवे कोनी, राग तो मने लार पड़दो ने थोरो वो ही कठूं। भाई मैं मेघवाळ हूँ, तो मने पड़दो ने दियोड़ो बाबे रो कि भाई थोरे सवा कोई राग नहीं कर सके बीजो, बीजो राग होवे ही कोनी। घणी कर दे ही, पण वो नहीं, आ मूड को आवे नहीं। मूड को आवे नहीं। तो बिल्कुल आ एकदम अटल सत्य बात है। बिल्कुल राइट। घणी खपे। धरती राग में ए हो। हाँ। मतलब, हाँ। अलगी जो, बिल्कुल सही है। हाँ। बिल्कुल सही है। हाँ।